सुमति रहाय, वो सेठ अउ सेठानी दोनों, हे नी? पति अउ पत्नी में एक सुमता, सुमति हे। नारद जी उहाँ परीक्षा ले बर पहुंचे लगे ददा। हरि गुण गावत बीना बजावत नारद मुनि चले आवत हे राम। हरि गुण गावत बीना बजावत नारद मुनि चले आवत हे राम। हरि गुण गावत बीना बजावत नारद मुनि चले आवत हे राम। हरि गुण गावत बीना बजावत नारद मुनि चले आवत हे राम। नारद मुनि चले आवत हे रामा। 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 हरि गुण गावत बीना बजावत नारद मुनि चले आवत हे राम। हरि गुण गावत बीना बजावत नारद मुनि चले आवत हे राम। हरि गुण गावत बीना बजावत नारद मुनि चले आवत हे राम। हरि गुण गावत बीना बजावत नारद मुनि चले आवत हे राम। पूछे लगे सेठ गा, नारायण नारायण। कथे, आ, आ गुरु ददा आया। हाँ, प्रणाम प्रभु। कथे, खुश रह। बने बने बेटा? कथे, वाह, सब जोरदार चकाचक हे महाराज। हे नी, परिवार? कथे, मोर पत्नी जोरदार मिले हे, लक्ष्मी बरोबर हे मोर पत्नी, मोला पूछे बिना कहीं नहीं करे, जोरदार जीवन में आनंद हे महाराज। कहे लगे, आनंद तो हे बेटा, लेकिन ते कइसे सुखात हस रे, कहि दिस। हव, एको झन बने हे तेला कहि देन ते जबरन, ते कइसे सुखात हस यार? ओ दारी बने देखे रहे हों कबे नी, वो अपन शरीर अइसे देखी, सही में सुखात हों जी कहे। नारद जी परीक्षा ले बर उसने कहि दिस, ते कइसे सुखात हस रे? अइसे कथे, मैं कमजोर दिखत हों गुरु ददा? कथे, हव, ओ दारी आ रहे हों त बने बने रहे, ये दारी ते कमजोर दिखत हस, त का कारण हे महाराज? आज तो सब ला जानने वाला। कथे, अब का कारण ला बतावं? नहीं गुरु ददा, बताबे तब बनही। कइसे? ये सब सुखात हस तेकर कारण तोर घरवाली हरे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोर पत्नी के सेती सुखात हस। त मोर पत्नी त अब्बड़ सेवा करथे मोर गा, समय में भोजन, समय में चाय, समय में पानी, समय में सेवा सटका, मोर इच्छा खिलाफ कोई काम नहीं करे। अउ उसने पत्नी नहीं मिले मोला, अतक सुंदर मोर पत्नी, अउ ओकर सेती मैं कइसे सुखात हों? कथे, ते ओला काला जानबे बेटा, अगले जनम के कुतरी वो ह। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अगले जनम के कुतिया ए। कुतिया ए? कथे, हव। त कइसे हो, तब वो कइसे सुखात हों मैं ह? कथे, ओकरे सेती सुखात हस। कइसे? ते सुतथस तहाँ रात के तोला चांटथे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ते सुतथस ना, तहाँ रात के वो तोला चांटथे बेटा। अइसे किहिस गा। हे भगवान, एकरे सेती मैं, मोला चांट चांट के सुखो देथे वो। सही महाराज? कथे, हव। त कइसे मैं पतियाहूं? कथे, आज ते खाबे अउ सुतबे अउ नींद मत परे, ते जागत रहिबे। अब देखबे आधा रात होही तहन तोला चांटही किहिस गा। हाँ, एकर मन में आगी बार दिस वो नारद। नारद, जेकर बाद रद नहीं होय ते नारद कथे। परीक्षा ले बर आहे ददा। देखबे आज सुतबे तोला चांटही, रोज चांटथे, ओकर आदत परे। अइसे किहिस गा, कथे रहा तो आज नी सुतों मैं देखहूं कहिके, हे नी, एकर मन में प्रतिशोध होगे, दुकान में बइठ गे, चिंता होगे। कहाँ हे? हाँ, तोर पत्नी? कथे घर डहर होही महाराज। ले आगे घर डहर घलोक चल देथों। ले, ले जा महाराज, एला तो टेंशन होगे। काला ओकर संग में नी गिस, नारद जी पहुंच गे घर में। नारायण, नारायण, आ, आ गुरु ददा आया। पानी दिस, पाँव परिस सुंदर, बइठिस, बने बने बेटी? कथे हव बाबा, बने बने, सब अच्छा हे। अइसे कहि दिस गा। अइसे किहिस तब कहे लगे, कइसे कमजोर दिखथस बेटी? ओ दारी आ रहे हों त बने दिखत। त बने तो का बाबा? कथे नहीं, मोर आँखी में कमजोर दिखत हे। त का कारण हे? खात हन, पियत हन, पति प्रेम करत हे, सब बढ़िया हे, बने बने हवन। अउ का चीज के? हाँ, कोई चीज के कमी नहीं हे महाराज। कथे उसन बात थोरे बेटी, कइसे? तोर घर वाला के सेती सुखात हस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त मोर घर वाला मोर पति बने हे गा, अब कइसे सुखात हस कथे? अरे अगले जनम के नूनहा बइला हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अगले जनम के नूनहा बइला। अब ते कइसे गोठियाथस महाराज? कथे मैं जानत हों, तेला बतात हों बेटी, हे नी, अगले जनम के नूनहा बइला। अब ते नी पतियास नी, आज सुतही तहन चांटबे ओला। अउ नुनछुर लागही समझ जा नूनहा बइला हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारद जी लड़ा दिस अउ अंतर ध्यान होगे गा। हाँ, ये मने मन में कहत हे, भगवान, एकरे सेती मैं सुखात हंव। वो कहत हे, हत तोरे कुतिया आते, मोला चांट चांट के सूखा कर दे रे। अइसे कहिके वो कहत हे, आन दिन 9-10 बजे सुते ते, दिन बुड़तहा खा के सुत गे ददा। अउ वहां पर सिरिज के लौठी ला सिराना म राखे हे, ये चांटही त फटकारहूं कहिके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये चांटही ते मारे, कहिके बड़े जान गेड़ा राखे हे, अउ सुत गे, नींद नी परे हे ददा। ये सेठानीन कथे आई, आन दिन तो वहां 9-10 बजे सुते दई, अउ आज कइसे आज जल्दी सोवा पर गे, बने होही सुतिस ते। हम चांटबोन दई, देखबोन किहिस। ओला वो लड़ा हे, ओती वो लड़ा हे, दोनों झन ला आगी बार दे हे। अब ये सुते हे, नींद नी परे हे। अब ये बर्तन भाड़ा मांजिस अउ आके देखिस, नेत घात जमात हे, चांटहूं कहिके। ये अउ नाक ल बजा दिस, नींद परत हे कहिके। अइसे कहा, अब्बड़ नाक बाजथे छोकरा मन। हव, सब गारी देथे माता मन, कई झन तो केचक देथे। अइसे नी सुतस, घटर घटर करत हस, कमाए धमाए रहिबे दई, एकर घटर फरर मारत रह। त डोकरा मन के अउ जादा बाजथे, काबर ओकर नाक ह घोला जा रथे। हव, डोकरा मन के जादा बाजथे, घटर फरर, घटर फरर कही। त अउ जवनहा मन के अटकथे, अइसे कही, काबर ओकर में कार्बन आ जाथे गा। कइसे? अउ तुमन झन हाँसो, तुहरो नाक बाजथे। हमीं के मन बदनाम होबो जी, हमर सिंगल पॉइंट हे, इनकर डबल पॉइंट। माता मन के दू किसम के बाजथे, दाई मन के पहला नंबर के कइसे बाजही? सिनीपिटी, सिनीपिटी कथे, त गा। अउ दूसरा नंबर के संगीन हे, काबर? एमे फूली, एमे नथली, हाथे मऊ, त कति ल हवा जाही? छेकानी जाथे गा, वो बारीक वाला हे, वो कइसे कही? सी, सी कथे, त गा। हव। हमरो संग में एक झन गिरे वाला आय गा, वो नी आय, वो डोकरा हो गे रिहिस। हाँ, वो पहिली दिन संघर गे, वो पहिली दिन सुते गा, त लाइट ला बंद कर दे, सुते। अच्छा नींद पर रहा हे, ओकर नाक बाजे शुरू होइस ददा। अइसे करे वो, चढ़े। अइसे करे, ओकर बाद उतार अउ आथे। मैं ह अचानक नींद खुल गे मोर गा, अउ नींद खुलिस तब कथों, हे भगवान, ये का फुसरथे इहाँ? लट लट डरे वाले लट्टू ल चालू करेंव, अउ चालू करेंव देखेंव त वो फुसरत रहय। त गा। अइसे करे, ओकर बाद ढीले वो। अइसे कहय, देखेंव ओकर मुंह ला, त आघू दांत ह पोंडा रहय। उही डहर ले हवा ल फेंके वो। मैं कहेंव, इही फुसरत हे ददा। कइसे? वो दिन ले हमन दूसरा ल नी सुतान। हाँ, एक तो रात भर हमन जागे हन, एको घंटा सुतबो ते नाक बजाबे, काला सुतबो कहे। एकरो बात हे, वो लोग उबड़ी सुताथन हे। ये बेंजो वाला अइसे सुतथे, नींद के परत ले कम से कम उबड़ी रह भैया कहे। अब अइसे उतान सुता देबे नहीं त हमन एको झन नी सुतन। तेकर ले एला पहिली सुताथन, उबड़ी रह। हमन नींद के परत ले तहन ओ पार कहीं का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ओकर नाक बजाथे गा जबरन के, नींद तो नी परे। अई नुनहा बइला हे कहे हे दई, अउ चांटहूं त नुनछुर लागही कहिके हे, कहिके अइसे चांटिस गा। तब मइनसे के शरीर ह नुनछुरहच रही गा। रात दिन नमक खात हते। अइसे चांटिस तब तो, हाँ, ये तो धीरे धीरे हाथ में वो सिरिज के लौठी डहर लेगत रहय। जइसे चांटिस उठाइस टेम्पा भदाक ले दिस ओला गा। हाँ, कुतिया गतर के, कइसे मोला चांटत हे? चांट चांट के मोला सुखो दे कहत हे। ये कहे लग गे, हाँ, नुनहा बइला, तोरे सेती मैं सुखात हंव। झगरा तैयार हो गे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। झगरा लगाड़ी गारी गल्ला देल नी आय ओमन ला। वो कुतिया कहत हे, ये नुनहा बइला। अब दोनों में बात ठन गे। अरोस परोस के मन आगे, का हो गे, का हो गे? एकरे सेती मैं सुखात हंव, एकर सेती मैं सुखात हंव। त बने बने खात पियत हो, कथे, नहीं, ये अगले जनम के कुतिया ए, कथे, अगले जनम के ते नुनहा बइला। अब बात झगरा में तैयार हो गे, दूसरा चांवरा में नारद जी बइठ के मजा लेत हे। ले, ले, अइसे कहे। ये मजा लेत रहय, ओतकी जुवार निकलिन दू चार झन। देखथे, कोन बताइस तुमन ला? कथे, हमर गुरु दादा बताइस। का नाम हे? कथे, नारद जी। अइसे कही त मुड़ी धर ली। जे नारद के बात में रही, तेकर जीवन बिगड़ जाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देखे लहुट के ओती नारद जी बइठे रहय, हंसत हे, कइसे कहि दे महाराज? कथे, मैं परीक्षा ले हंव जी, उंकर में सुमति हे के नइ हे ते। कथे, तुंहर सुमति नइ हे, कहि परीक्षा ले, उंकर जीवन में आगी बरत हे। अइसे कि नारद जी टूंग ले उठिस अउ पल्ला, काबर? एको झन कोनो बिगड़हा आदमी आ जाही, गड़बड़ हो जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुमति हे ना, तेला बिगड़इया अब्बड़ हे ददा। कइसे? हाँ, दूसरा के भरोसा में जीवन ले यापन करहूं तबे तब बनही। त दूसरा कहि देथे, तिही म जीवन बिताथन हम। एकरे सेती दुख कलेश आथे। तो सुमति राखो जीवन में। जहाँ सुमति हे, उहेंचे संपत्ति के निवास हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दशरथ महाराज तीनों रानी सुमति हे, बहिनी बरोबर समय बितात हे। हाँ, दशरथ महाराज एक दिन शिकार करे बर निकले लगे, कमर में तलवार, तरकस में बाण धनुष, किरीट मुकुट, अइसे वाला जूता, अइसे राजा मन अइसे पहिरथे त रेंगथे, चर्रा चर्रा, ये थोरे गरवा खुर जइसे ही बइठे हे घोड़ा में, चले लग गे दशरथ राजा शिकार करे बर। बियाबान जंगल पहुंचे लग गे ददा। तब जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों सवरिया, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों सवरिया। जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजेंव सवरिया ला, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजेंव सवरिया। मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया ला, मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया। मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजेंव रमैया ला, मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजेंव रमैया। द्वारका वृंदावन ला, द्वारका वृंदावन ला, द्वारका वृंदावन अउ काशी के डगरिया, मंदिर मंदिर, जय हो। मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया ला, मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया। मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजेंव रमैया ला, मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजेंव रमैया। मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया ला, मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया। मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजेंव रमैया ला, मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजेंव रमैया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दशरथ महाराज शिकार करे बर उही जंगल में पहुंचत हे, तब विभारक नाम के वन, अब विभारक नाम के वन में शिव जी अउ पार्वती रमन करत रहय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बड़ दिन में तपस्या ल जागे हे भोलेनाथ महाराज, कइसे? अउ तपस्या ल जागे रहय ना, तब पार्वती ओला कहे, भोलेनाथ, 10-10 साल होगे तपस्या में बइठ गे, हे नी, मोला प्रेम नइ करत ते काबर बर बिहाव करके लाने हो? शिव जी कथे, लेड़गी असन मत गोठिया, तोला मैं प्रेम नइ करहूं, इतना प्रेम, इतना प्रेम, पता नहीं कितना प्रेम। त चल दई पिकनिक ले किहिस ओ। बने बने नावा नावा आथे नहीं, ते मन पिकनिक जाथे। हे नी, 15 दिन वो गुपचुप खवाही, तब तोला रांध खवाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती घलोक नंदिया बइला म बइठे हे, शंकर जी संग सुंदर सुंदर जगह म भ्रमण करत हे। अब उही विभारक नाम के वन में पार्वती अउ शिव जी रमन करत रहय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त आदि पुरुष हे शिव जी अउ पार्वती, ये दोनों झन ओ जंगल में निवास करे हे। तब कहे लग गे, देख, हाँ, पार्वती, ये जंगल में जतका धूर ले, हाँ, ये विभारक नाम के वन हे ना, त इहाँ कोई पुरुष नहीं रहय, केवल मैं एके झन पुरुष हूँ। अउ जतका हे ना, हाँ, वो सब नारी हो जाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये शिव जी के बानी हे, काबर आदि पुरुष हे ना, अउ शंकर जी के सामने में कोनो पुरुष हे? नर अउ नारायण, कइसे? हाँ, एके झन हा नर हे, कोन हा? कोन हरे? हे नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब हमन भगवान के सखी हन, तब तो अइसे मुंह ला ढांके रथन 24 घंटा। हमन जतका हन ते भगवान के सखी हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। संत साही में, साधु साही में बात हे। हाँ, बिल्कुल मन मुंह ला ढांकी तब आरती वारती करथे। हाँ। सुंदर शिव जी एके झन आदि पुरुष हे, ओकरे अंश अंश, हे नी? तो विभारक नाम के वन में जतका पुरुष रहिन, तहू मन हा सब उही वन में दशरथ महाराज जात हे शिकार करे बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे शिकार खेलने, शिकार खेलने राजा चले भैया, राजा चले भैया। विभारक वन में, विभारक वन में आवन लागे राजा, आवन लागे राजा। फुलवारी लगे हे दाई तोर भुवन मा, आज देखो हरियर हो। फुलवारी लगे हे दाई तोर भुवन मा, आज देखो हरियर हो। चंपा चमेली दूध मोंगरा हे। चंपा चमेली दूध मोंगरा हे। चंपा चमेली दूध मोंगरा हे। ओरी ओर हो, आज देखो हरियर हो। भुवन मा, आज देखो हरियर हो। फुलवारी लगे दाई तोर भुवन मा, आज देखो हरियर हो। फुलवारी लगे हे दाई तोर भुवन मा, आज देखो हरियर हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, शीतल मन सुगंध हवा चलत हे। पार्वती अउ शिव जी विभारक नाम के वन में रमन करत हे दादा। कइसे? त शिव जी एके झन पुरुष हे अउ जतका हे ते सब, हाँ, नारी स्वरूप होगे। उही में दशरथ प्रवेश कर दिस जंगल में। जइसे दशरथ प्रवेश करिस हे, वहू पुरुष नइ रहिस दादा, नारी स्वरूप होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी के लीला हे ना, शंकर जी के रहत ले कोनो पुरुष हो सकथे? हाँ, विभारक नाम के वन में जइसे प्रवेश करिस, वहू नारी बन गे। अउ जतका वातावरण में शिव जी के अंश हे, हाँ, शक्ति के अंश प्रवेश हे। हाँ, प्यास लागी तब वो पानी में घलोक शिव जी के अंश हे, शरीर के शक्ति के। अउ तो सब नारी बन गे, ईश्वर अंश जीव अविनाशी। जतका जीव संचार होइस ना, हाँ, ये शिव जी के अंश हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारी बन गे हे, अउ नारी बने हे त दशरथ पानी पीस हे, जइसे पानी पीस तो वातावरण में पूरा शक्ति प्रभाव हे, हे नी? जे उहाँ प्रवेश करही ते नारी बन जाही, हे नी? वो पानी में शिव जी के शक्ति प्रवेश हे, पानी पीस हे दशरथ महाराज, हाँ, अइसे देखिस पानी पिए बर त चेहरा दिखिस गा, तो नारी के स्वरूप बन गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दशरथ कथे भगवान, ये मोर पीछे में कोन नारी हे? देखथे कोनो नहीं। फेर देखिस ते माईलोगन। मैं दशरथ हूँ कहत, लेकिन वो कृपा हे भगवान के। हाँ, उहाँ कोई पुरुष नहीं, केवल शिव जी के हिसाब से। दशरथ घलोक नारी बन गे, अउ पानी ल देखिस नी, त एक महतारी के रूप धारण करे हे। देखिस अइसे टमड़े खिनवा मिनवा सब पहिरे। हे भगवान, धोती बंगाली गायब, साड़ी पहिरे हे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दशरथ कथे, "ये कइसे होगे?" जइसे होगे तइसे होगे, अउ का? ते शिकार करे ला रहे, हे नी? हाँ, वो विभारक नाम के वन में अइसे लीला होगे, त दशरथ ह नारी के स्वरूप बन गे। अउ जइसे पानी पीस, त शरीर के शक्ति रहिस शिव जी के, शक्ति प्रवाह से गर्भवती होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के अब्बड़ लीला, हे नी? हाँ, गर्भवती, नानमुन बात हे, अइसे अइसे लीला होहे, हे नी? त सुनबे त बड़ा अचंभा, त भगवान के लीला में संशय करे के नइ होय। वो जो कर सकथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुखदेव जनम होइस त 12 साल ले गर्भवती। अरनी माता ह व्यास नारायण के पत्नी, 12 साल, कते 12 साल ले गर्भवती रथे। मुड़ी ला डोलाव पथरा हो, सुकुरदुम हो जाथो। 9 महीना, 10 महीना, अब 12-12 साल ले कते गर्भवती रही गा, लेकिन गर्भवती रहिस हे, अउ होबे करिस नी, तब 12 साल के लइका ल पैदा करिस हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकरे नाम सुखदेव होइस। भागवत कथा के प्रसंग। कइसे? एक झन दशरथ मन के, ये तो नारी बन गे हे दशरथ ह, तब गर्भवती होइस हे। दशरथ के पुरखा मन हा छोकरा ह गर्भवता होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पुरुष ह यज्ञ करे पहिली लोग लइका पाए बर, यज्ञ करे सतयुग द्वापर त्रेता में, हे नी? हाँ, ध्यान लगा कथा सुनो, ये टीवी में भी नहीं दे, हे नी? हाँ, मैं ज्यादा से ज्यादा बात आप मन ला पता लग जाए, अइसे मैं बता देत हूँ, समझहू तब ठीक हे। ये रामायण में नहीं हे भाई, ये में खोजबे कते करे यार, गर्भवता वाला। ये रामायण में नहीं हे, रामायण अब्बड़ अकन हे। रामायण सतकोटि अपारा, ये दूसरा रामायण के कथा हे। हमन तीर्थ यात्रा जाथन त उहाँ मिठाई पेड़ा नहीं ले, वो वेद पुराण ला देखथन, हे नी? हाँ, घर के मन कथे खई खा जा, एला पढ़ो ना, ये जीवन भर के खई हे। एला पढ़बे त उद्धार हो, जलेबी खा भुला जाबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी? सुंदर। इवरनाथ राजा, हे नी? हाँ, ये दशरथ मन के पुरखा हे। अउ यज्ञ करिस पुत्रेष्टि यज्ञ नी, त आधा रात के अग्नि देवता प्रकट होगे गा। अउ वशिष्ठ ल जल ल दे दिस, ए दे, ये जल ल रानी ल पिया देबे, गर्भवती हो जाही। आधा रात के बात हे। उकरा मढ़ा दिस लोटा पानी ल, पतरी ल तोप दिस, बगल में राजा सुते रहा। त कई झन ल उसनिंदा म पानी पिए के आदत रथे, हे नी? कमरा म पानी राख देवो, हाँ, पीबोन कथे। कई झन आँखी मुंदाच रही, पलंग ले से टमड़ा टमड़ा पी डारही, पी के सूत जाथे। उसने राजा घलो के आदत रहिसे, रानी ल पिए बर दे रहिसे, राजा आँखी मुंदे मुंदे पी दिस, मढ़ा दिस, सूत गे, बिहनिया उठिस अउ नहाए ल चल दिस। नहा खोर के रानी राजा आइस ना, तब महात्मा कथे साधु मन ल, ए साधु कथे, काय महाराज? ओ लोटा म जल हे, तेला दे दे। इही जाके देखथे, त उहाँ त नइ हे जल। गुस्सिया गे महात्मा, ए जल ल कोन? हाँ। कोन एकर पान करे, बताओ। राजा कथे, सुत नींद म ही पी डारेंव काते महाराज, अइसे किहिस नी। हाँ, गुस्सिया गे महात्मा, पुत्र पाए बर जग करत रहे, रानी पिए रहितिस, गर्भवती होए रहितिस, ते पी दे, जा गर्भवती हो जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वशिष्ठ महाराज ल देख के नाथ कथे, ते कइसे गोठियाथस महाराज? कइसे? माता मन के धर्म हे गर्भवती, उकर बात हे भाई, अउ छोकरा गर्भवती होही, गुस्सिया गे महात्मा। कइसे? दूसरा ल बुखार धरे अउ ते खाबे त तोला रिएक्शन नइ होही? हे नी, दवाई जे खाही तेला प्रभाव करही। हाँ, त कइसे करों, एला कैंसिल कर देन कथे, भगवान के दवाई कैंसिल नइ होय। तब कइसे करों? कथे, अउ कइसे करबे, 9 महीना पूरही तब बलाबे जी किहिस। अब महात्मा मन उठ के रेंग दिन, राजा कथे, ए साधु के दिमाग सेठिया गे हे। वाह, माता मन के कर्म छोकरा मन से थोरे होही, त जे दवाई खाही तेला होही, तमाशा थोरे हो। कइसे? समय बीते लग गे ददा, 1 महीना होही, पेट बढ़त हे, 1 महीना, 2 महीना, आई, ये कइसे दई? गांव में रेंगे राजा ह गोरा नारा, माता मन गर्भवती होथे, चिकन चिकन दिखथे नी, त राजा गर्भवती होही त ओहू नी दिखही वो। अउ गली में से रेंगे, त गांव के मन कहा, ए राजा जग करे हे, फायदा करत हे दई राजा ला। ओ का फायदा करे हे, तेला ओ जानही बिचारा। समय बढ़े लग गे, 3 महीना, त ए बंगाली नापा म बने, पेट बाढ़ही, थोरे बंगाली बाढ़ही। कइसे? बंगाली कड़ा हो गे, हमाय नहीं, अब दंगदंगा परे हे राजा। 4 महीना, 5 महीना, 6, 7 महीना, अउ 7 महीना होही तब माता मन ल सधौरी खवाथे, छोकरा ल थोरे सधौरा खवाही। कइसे? राजा ल शरम हो गे, घर में खुसरे रहय, नी निकले गा, हे नी? रानी रंग रंग के रांधे, आलू चना, रहेर दार, अथान चटनी, ले महाराज खाव, त मैं नी खांव, बस्साथे मोला। हे नी? हाँ, गर्भवती रथे तेला बस्साथे कथे, भुंजवा उंजवा। रंग रंग के रांधथे माता मन, रखिया बरी मुनगा चरचरात, ओकर घर वाला झेलथे, ओला का टेंशन। अपन खाय ल धरही त ओके आथे, ओक कही। हमर गांव भाई, इहां झेलत हो तेला हमन का जान। गर्भवती माता मन के स्वभाव अइसे, वो कहीं नी सुहाथे, वो खाही गा, नी खान बस्साथे ते। त एको कौंरा खा ले, नी खान, सेव खाबे? हाँ, हाँ। काजू किशमिश लानो? नी खान। केरा खाबे? हाँ, हाँ। त का खाबे? कथे छुही। हाँ, छुही अम्मट अम्मट ह सुहाथे गर्भवती मन। हमर गांव डहर अभी रसगुल्ला झेलत हो तेला हमन का जान। अलग अलग जिला हे नहीं जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राजा ल बड़ा दुख हो गे। 7 महीना, 8 महीना, 9 महीना, कइसे? 9 महीना होही तब तो दुख हो गे हे भगवान। एक ले दू भाग कइसे होहूं कहिके भगवान ल आराधना करिस ना, त अश्वनी कुमार मन आ गे। इमन देवलोक के डॉक्टर हे, अश्वनी कुमार। उही मन प्रकट होइन, ऑपरेशन करके लइका ल निकालिन, ओकरे नाम मानधाता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मानधाता नाम पड़ गे। कइसे? हाँ, ये पिता गर्भ से जन्म ले हे मानधाता। ओकरे बेटा मुचकुंद ऋषि, जे कालयवन ला जला के राख करिस, भागवत कथा प्रसंग। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब तो अइसने अइसने प्रसंग ला बोले नहीं भागवत वाला मन। कन्हैया जनम, शिव विवाह, हे नी, रुक्मणी विवाह, ठिकान होगे खतम सुदामा चरित्र करके। वो ओतकी चिलक गरर अब्बड़ के भागवत हे, त ओमे अउ कहीं कथा नहीं होही गा। त नहीं, वो रटे रुटाए कथा। पहिली दिन गोकरण, सुखदेव जनम, हे नी? हाँ, तहन शुरू होगे ते भक्त प्रहलाद डहर। अउ रुक्मणी विवाह, सुदामा चरित्र त नहीं छूटे, काबर? ओमे एको कन आथे। अउ दूसरा के बिहाव नहीं होही ओमे। 16,108 झन पटरानी हे, त दूसरा रानी के बिहाव कर दे, रुक्मणी के काबर करत हे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे बात हे ददा, हे नी? त भागवत में अब्बड़ प्रसंग हे, भागवत के प्रसंग। हाँ, अभी भागवत होही हमर, हाँ, जनवरी में 25 में, अभी महाराष्ट्र ल भागवत बोल के आए, राम जन्म के उपलक्ष्य में स्थापना के 22 जनवरी के मोर भागवत चलत रहिसे महाराष्ट्र। प्रेम से बोल दुर्गा मैया की। खेड़ेपार गांव, हाँ, अब घर लोधी बस्ती हुआ। हाँ, अभी ये चिचोला करा अउ लोधी बस्ती में समाज के मन अउ करवाही, अभी भागवत नरियर ले डारे हैं। हाँ, 2025 में होही। अभी 22 जनवरी में भागवत बोल के आए हैं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जे दिन रामलला के स्थापना होइस अयोध्या में, जे दिन राम जन्म, कृष्ण जन्म के कथा वहाँ बोले हन। अब इतिहास बन गे, कम से कम वहाँ राम के स्थापना होइस, तिहाँ हमन राम कथा, भागवत कथा चलत रहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कंटिन्यू बंधे हुए हे, अगस्त तक तो बुक हन, है नी? ओकर बाद जनवरी से भागवत कथा, शिव पुराण, राम कथा, बने हुए हे। जनवरी, फरवरी, मार्च तक अभी बुक हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान के दया होथे, वो पुरुष के गर्भ से निकल के ओकरे नाम मानधाता, ओकरे बेटा के नाम मुचकुंद ऋषि, जे कालयवन ला जला के राख कर, त पुरुष के गर्भ से जन्म लिस नी, हैं, तो भगवान के लीला हे, ओमे संदेह थोरे करबे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दशरथ गर्भवती हो गे, अउ जइसे पानी पीस हे, जइसे कदम बढ़ाइस, एक कदम में गर्भ बढ़ाथे, एक कदम, दू कदम, आई, ये कइसे होथे दई कहाथे। वो दशरथ तो कहाथे, लेकिन वो नारी बन गे। 10 कदम में कन्या प्रकट हो गे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक जनम राजकुमारी, एक जनम राजकुमारी, एक जनम राजकुमारी, एक जनम राजकुमारी। रति के अनुहारी, रति के अनुहारी, रति के अनुहारी, अनुहारी। जय हो। एक जनम राज दुलारी, एक जनम राजकुमारी। एक जनम राजकुमारी, एक जनम राजकुमारी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कन्या अवतरण हो गे, कन्या धरिस हे दशरथ महाराज, अउ विभारक वन से जइसे पार होइस हे, फेर पुरुष के रूप में हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब वो कन्या लेगे त लेगे कहाँ? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे भगवान, एला छोड़त हों त जंगल में जीव जंतु हे, एला कइसे छोड़ांव? अउ दुनिया ल बतांव कइसे कि मोरे गर्भ से जनम ले हे, का करंव? धर्म संकट में पड़ गे। कोन? दशरथ महाराज। गुनउल हो गे रे, गुने ल पड़ गे ना। गुनउल हो गे रे, गुने ल पड़ गे ना। गुनउल हो गे रे, गुने ल पड़ गे ना। गुनउल हो गे रे, गुने ल पड़ गे ना। गुनउल हो गे ना। गुनउल होही जी, तोला जन जन के सुनउल होही। गुनउल होही जी, तोला जन जन के सुनउल होही। गुनउल होही जी, तोला जन जन के सुनउल होही। गुनउल होही जी, तोला जन जन के सुनउल होही। लइकापन ला गवा डरे खेल में। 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 जवानी जर गे जी काम के डबका तेल में। जवानी जल गे जी काम के डबका तेल में। लइकापन ला गवा डरे खेल में। लइकापन ला गवा डरे खेल में। जवानी जर गे जी काम के डबका तेल में। जवानी जल गे जी काम के डबका तेल में। अउ खटिया म परे कहत रबे ददर ददर हाय। गुनउल होही ना, तोला जन जन के सुनउल होही। गुनउल होही ना, तोला जन जन के सुनउल होही। गुनउल होही जी, जन के सुनउल होही। गुनउल होही जी, तोला जन जन के सुनउल होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये कन्या लेगों त लेगों कहाँ, कइसे करंव कहिस हे, सोचत हे त ओला याद आइस ओकर एक झन मितान रिहिस, ओकर नाम रोमपाद राजा दशरथ के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अंग देश के राजा हे ओहा, अउ मित्र हे ओकर, अउ दुख अउ सुख में जे खड़े होगे त सच्चा मित्र हे का। कइसे? आजकल कोलिहा मितान। हाँ, बने बने के जुआर रही, कहीं गड़बड़ होगे नहीं, मोर नी होय भइया, मितान सितान नी जानों मैं। अइसे पहिली के मित्र मन, हाँ, सुग्रीव अउ राम जइसे मित्रता हो, हे नी? जे दुख में खड़े हो जाय, सुदामा अउ कृष्ण जइसे मित्रता हो। आजकल मित्र बदबे तहू बेकार। रोमपाद राजा अउ दशरथ मित्र रहिन हे, वो कन्या लेके चले लगे कहाँ? हे नी? अंग देश रोमपाद राजा घर पहुंच गे। आव मित्र आव, कइसे आगमन होय? का बतावं मित्र, मोर जीवन में बड़े जान संकट हो गे जी। अब कोन ला बतावं ते मित्र, तोला बतात हंव। कइसे? मैं विभारक नाम के वन में गेंव ना, शिकार करे बर आ रहेंव, कोन जनी प्रभाव का हो गे, तुंहर नारी बन गे रहेंव मैं। हाँ, अब ये गर्भवती हों त मोर गर्भ से जनम ले हे कन्या, हे नी? अब एला कोन ला बतावं, कइसे करंव? तब कहे लगे अंग देश के राजा रोमपाद कथे, मित्र, हे नी, दुख अउ सुख में मित्र खड़े नहीं होही त का काम के जी? एक काम कर, ये तोर पुत्री मोर पुत्री अउ मोर पुत्री तोर पुत्री, ते बेटी ल मोला दे दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये कन्या ल मैं पालन पोषण करहूँ, ते जन्मदाता पिता, त मैं धर्म पिता बन जाहूँ। ये कन्या ल मोला दे। दशरथ महाराज खुश हो गे, ले महाराज, ठीक हे, ये कन्या ल ओला दे दी, तेकर नाम का राखबो, हे नी? रोमपाद राजा के घर में कोई पुत्र पुत्री नहीं रहिस हे, वो कन्या ल देख के ओकर मन शांत हो गे, हे नी? कहे लगे, शांति प्रदान कर दिस मोला। ये कन्या के नाम, एकर नाम जी शांता होही। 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 दुनिया में धर्म कमाही। दुनिया में धर्म कमाही। शिव नाम गुण गाही, गुण गाही। जय हो। एकर नाम जी शांता होही। एकर नाम जी शांता होही। एती ल देख, ओती कोनो जात हे का घर? ध्यान कथा म रहय, अंते मत देखो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो भजन करो, विज्ञापन हो जाथे। तग कान्हा my dear मस्ताना, टांग डिस्को हे वो। अब डोकरी मन डिस्को ल बने कथे, कहिके अउ मन शुरू कराथे। हाथ ऊपर, सब ल ताली बजाना। कान्हा my dear मस्ताना, कान्हा माई, ओला बता दे, कान्हा कहाथे का दे। हाथ ल ते कनी टांग, कई झन लइका धरे ते मन नी टांग। काबर अइसे टांगही त ओकर लइका उलन जही बिचारी। ओकरो बर बताथन, आघू म बइठे तेला थोभत रहिसे। वहू कही भका भक दे बहिनी दंदियात हे कहे। कम से कम ताली ल त बने बजावो, हाथ ऊपर जोरदार। कान्हा my dear Mastana, Kanha my dear Mastana, भाई गौ दीवानों का दीवाना। कान्हा my dear Mastana, Kanha my dear मस्ताना, भाई गौ दीवानों का दीवाना। ओ भाई गौ दीवानों का दीवाना। भाई गौ दीवानों का दीवाना। दीवानी थी मीरा, पिया जहर का प्याला। दीवानी थी मीरा, पिया जहर का प्याला। ओ प्याले में आया नजर नंद का लाला। ओ प्याले में आया नजर नंद का लाला। पॉसिबल है उनसे बच पाना। हरि बोल। पॉसिबल है उनसे बच पाना। भाई गौर दीवानों का दीवाना। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कन्या ल उही ल दे दिस, कोन ला? रोमपाद राजा। कन्या के नाम का पड़ गे? शांता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कुछ समय बीतिस, दशरथ महाराज पहुंचे लगे अब अयोध्यापुरी। तीनों रानी कहे लगे, महाराज, अतक दिन ले कहाँ शिकार में? अरे मित्र घर चल दे रहे, नी बताइस कि उहाँ अइसे अइसे घटना हो गे रहिस कहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कन्या ल रोमपाद राजा ल दे दे हे, हाँ, मित्र ल दे दिस ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे दुख में काम आगे त सच्चा मित्र हे। मित्र बधे बर जरूर बधथे, लेकिन आजकल मतलब के मितान। कइसे? मतलब के साथी दुनिया है, जब वक्त पड़ा तो कोई नहीं। तो मतलबी मित्र मत बनाव भई, मित्र बनाथस त दुख अउ सुख में वो खड़े हो जाय, त सच्चा मित्र हे जी। सुग्रीव दुख में राम खड़े हो गे नहीं? हाँ, राम जी दुख रहिस ते में सुग्रीव खड़े हो गे, सुदामा के दुख ल हरे बर भगवान खड़े हो गे। अइसे तो ये सब बात हे, मित्र हो तो अइसे, हाँ, मित्रता बधो ददा। कभी भी कोनो मितान बधही ना, त सुदामा अउ कृष्ण, सुग्रीव अउ राम के, हाँ, वो बात ल गोठियाही तभे वो मितान ल बधाथे। हाँ, एक दिन बेंदरा, बंदर, हे नी, अउ मंगर, ये मन दोनों झन मितान बंध डारिन। हे नी, सरोवर रहा, तेमे मंगर रहा, अउ वो सरोवर के पार में बड़े जान रायजाम पेड़ रहा, अउ रायजाम पाके रहा, तेमे बेंदरा चघे, हे नी, मंगर उफलाय गा, तब बेंदरा हला दे, रायजाम ल खाय बेंदरा, हाँ, अउ वो मंगर ल घलो खवाय, खुश हो गे मंगर ह। हाँ, मितान, ते मोला रोज दिन, हाँ, रायजाम खवाथस जी, अतका सुंदर मीठ मीठ ला। आ मोर पीठ में बइठ, तोला घुमाहूं किहिस। बेंदरा पच ले कूदे मंगर के पीठ में बइठे, अउ गरगर गरगर ओला सरोवर ल घुमाय, तब बेंदरा ल मजा आय। फेर टप ले चेत जाय, हे नी? रोज उसने काम करे, तब वो मंगरिन ह गर्भवती रहिस। मंगर के पत्नी ह गर्भवती रहिस। एक दिन कथे, "अरे गर्भवती हे त ओकरो बर लेग जथों," कहिके रायजाम ल मुंह में भरिस अउ सन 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 तरी डहर गिस गा। हाँ, जाके दे दिस मंगरिन ला। "काय?" कथे, "रायजाम हे, खा।" "कोन दे?" "हमर मितान दे।" अब एक ठन रायजाम ला खाइस ते खुश हो गे गा। मंगरिन कथे, "कोन दे हे?" कथे, "हमर मितान दे हे।" "त रोज खाथो?" कथे, "हाँ।" त एक ठन रायजाम अतका मीठ हे, अउ रोज खाथे त ओकर करेजा कतक मीठ होही वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त एक काम करबे, कइसे? वो तोर मितान ला नानबो, ओकर करेजा ल खाबो। हे नी? हाँ, ये मांसाहारी मंगर। त ओकर करेजा कतक मीठ होही। कथे, "ले काली नानहूं," किहिस गा। बिहान दिन फक ले फेर उफलिस गा। हे नी? अउ रायजाम ल हलइस, रायजाम खाइस, "आ मितान बइठ पीठ में," किहिस, त बेंदरा टकराहा रहय बिचारा। मंगर के पीठ में बइठ गे, सन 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 एक घांव घुमाइस, अउ बीच में गिस, अउ बोरे ल धरिस गा। अब बोरे ल धरिस ते हड़बड़ा गे बेंदरा, "कइसे करथस मितान?" अइसे किहिस त मंगर कथे, "नहीं मितान, तोर मितानिन ह बलाय हे तोला।" "काबर?" "काली रायजाम दे तेल खवाएंव, अउ खवाएंव त खुश हो गे, मोर पत्नी गर्भवती हे, अउ ओकर लालच ह जम गे हे।" "कामे रायजाम में जी?" कथे, "नहीं, तोर करेजा में," किहिस। "काबर?" "ये रायजाम ह अतका मीठ हे, त ओकर करेजा कतक मीठ होही, एकरे सेती तोला लेगत हंव। हाँ, तोर करेजा ल खाही," किहिस गा। बेंदरा जात ह बड़ा चतरा हे। बेंदरा कथे, "ओ, ओ, ओला पहिली नहीं बताते मितान, कइसे मोर करेजा ला रायजाम में टांग देहूं," किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओला पहिली बताय रहते, मितानिन मंगाय त मैं इनकार थोरे करतेंव जी। अब ते आधा बीच में नान के लेगबे त वो करेजा ह रायजाम में टंगाय। ये मंगर कथे, "सही मितान," कथे, "पहिली बताय रहते जी।" हे नी? अब चल ओकर फेर लेग, उहाँ टंगाय ते दुहूं त लेगबे किहिस। हाँ, भल भल जानिस हे भोकवा। मंगर सन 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 लेगिस, आज ले रायजाम में कूद के चघिस। अब बेंदरा कथे, "अजरहा, तोला मैं रोज रायजाम खवाहूं, ते मोर करेजा ल खाबे रे।" अइसे कही, अइसे मित्र नहीं होना चाहिए आजकल, अइसे मित्र हे। हाँ। हे नी, अपन भले बांच जाय, मितान मर जाय त मर जाय, ओला बोज दिही वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो मित्र हो तो सुदामा कृष्ण जइसे मित्र हो, तब दुख सुख के तैं मितान कन्हैया, दुख सुख के तैं मितान। दुख सुख के तैं मितान कन्हैया, दुख सुख के तैं मितान। गावत वेद पुराण ह थक गे। गावत वेद पुराण ह थक गे। नइ पाविन कोनो पार कन्हैया, दुख सुख के तैं मितान कन्हैया, दुख सुख के तैं मितान। दुख सुख के तैं मितान कन्हैया, दुख सुख के तैं मितान। दुख सुख के तैं मितान कन्हैया, दुख सुख के तैं मितान। दुख सुख के तैं मितान कन्हैया, दुख सुख के तैं मितान। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की। जय। ये बात हे, त दुख अउ सुख में काम आगे, वो तो सच्चा मित्र हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रोमपाद राजा वो कन्या राख ली। कन्या के नाम शांता हो गे। कन्या आठे पाठे बाढ़त हे। अब एती विभांडक मुनि घर में सिंगी ऋषि बाढ़े लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो जंगले में समय बिताना हे, उही ओकर गुरु, उही माता, उही पिता। त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधु च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणम त्वमेव, त्वमेव सर्वम मम देव देव। वो मन अइसे महात्मा हे, जे गांव भिक्षा मिक्षा मांगे नइ आय, जो मिल गे ऊंचे, चार ते दू करू कांदा तिही ल खा के समय बिताई, हे नी? अरे मिल गे तेल खा अउ नी मिली ते रांघर रह। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान के भरोसे जीवन यापन करे। पहिली साधु मन भई गांव म नइ आय, अब के साधु आथे ते मन तो काकरो परछी ला, काकरो बने बने घर ल देखत रहत। इकर सूझ तेव का दई कथे, अजर हा तो उधार नी जा साधु अत्ता। मंदिर देवाल म जा, नी मसान गड्ढा धार जा। काकरो आश्रय लेबे तब काक साधु होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे ददा, पहिली के साधु मन जंगल मन में रहा, हे नी? तोला जरूरत हे त जा ओकर करा, वो तोर कर नी आय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कोनो मइनसे ल देखेच नहीं हे जी सिंगी ऋषि ह। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकर पिता च गुरु हे, उही च माता हे, उही च संगवारी हे, कोनो ल देखे नहीं हे, ना अन्न ल ग्रहण नहीं करे, भात खाय तेला नहीं जाने। साधु मन ल नांगर जोतना, कतेक नांगर जोतही, वो बोई बर नहीं थोरे हो। कइसे? आजकल के साधु मन ल देखबे तो, ओ जहिजात के मारे ठिकाना जम जात। साधु साईं उसने नी, उही माया ल छोड़ छुड़ा के तेहा साधु बने हे, अउ उही खेत खार अउ बिल्डिंग बनाए बर बने हे, त काबर घर ल छोड़े अजर हे? उधार घर दुआर ल बने नी बना डारते, तोर दई घर में रहते। त दई ददा सब ल छोड़ के चल दिस, अउ उहाँ जाके अउ, हाँ, प्लाट खरीदत हे, तब वो काक साधु होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही माया में फेर झपा गे, त अइसन नी। पहिली साधु मन भगवान भरोसा जीवन यापन करे, जानत नहीं आठे पाठे बाढ़े लग गे, मंत्र दे दिस पिता ह नी, उही गुरु मंत्र ल साधन करके जोग तपस्या करत अतका तेजस्वी हो गे सिंगी ऋषि, हे नी, कोई पुरुष ल देखे नहीं, कोई नारी ल देखे नहीं हे, कते का भोजन कतका स्वादिष्ट हे ते जाने नहीं, जो मिल गे उही जंगल के कंदमूल फल ल खाय गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब इतिहास में ओकर नाम अमर हो हे दाई ददा। हाँ, कतका त्याग करे हो मन, त्याग नाम साधु। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सज्ञान होय लग गे, एती शांता कुमारी सज्ञान होय अउ शिव जी के आराधना करत हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भोले बाबा डमरू वाला महादेव मैं तोरे पूजा करथों भोले बाबा। भोले बाबा डमरू वाला महादेव मैं तोरे पूजा करथों भोले बाबा। भोले बाबा डमरू वाला महादेव मैं तोरे पूजा करथों भोले बाबा। भोले बाबा डमरू वाला महादेव मैं तोरे पूजा करथों भोले बाबा। नरियर सुपारी अउ बेले पतिया। नरियर सुपारी अउ बेला पतिया। मैं तो तोरे पूजा करथों महादेव दीना रतिया हो भोले बाबा। भोले बाबा डमरू वाला महादेव मैं तोरे पूजा करथों भोले बाबा। भोले बाबा डमरू वाला महादेव मैं तोरे पूजा करथों भोले बाबा। भोले बाबा डमरू वाला महादेव मैं तोरे पूजा करथों भोले बाबा। ये पूजा पाठ के सामान लेके शांता कुमारी सज्ञान हो हे ना, तो शिव जी के आराधना करत हे। 12 बरस पूजत त्रिपुरारी। सुंदर मुड़ कान ढांके हे, माता मन के मर्यादा। ये दे, एकरे सेती आप मन ल देवी कथे, देवी, हमन ल नी कहे देवा में बा कहे। छोकरा मन ल कथे का? माता मन ल कथे देवी। गली में जात हस, मुड़ ढांक। पानी जात हस, मुड़ ढांक। भात साग परोसत हस, मुड़ ढांक। तीजा जात हस, ते मुड़ ढांक। ये दे। त आजकल कहाँ पाबे? नावा नेवा नी नाथे ते ढांके रथे गड़प। बिजली खंभा म झपा जाय। अतक नावा नेवा नी। आठे दिन होही तहन वहू टकराहा, आठे दिन होही तहन अतका, एका कनी टंगात हे भाई, 15 दिन होही तहन अतका, एक झन लोग लइका होही तहन, कोई मतलब नहीं। नी बने दादा, जियत मरत ले तोपना हे ला, मर्यादा नाम नारी। हैं? महाभारत में द्रौपदी सैलेंद्री कहि दिस, दसों इंद्री जीत के राखे, तेकर नाम सैलेंद्री, मुड़ कान ढांके हे, तेकर नाम सैलेंद्री, मर्यादा में हे, तेकर नाम सैलेंद्री। आजकल कहाँ सैलेंद्री? गांव गांव लेदरी लेदरी हे। तुमन ला नी कहां दाई हो, नी आहे तेला कहात हों। अतकी के आदमी थोरे गा, जंगलपुर में अउ हे, कई झन आएच नहीं। अच्छा नया, कुड़ेरा वाला आहे ते हे, मैं नी जांव बहिनी, खाथों तहां सुतथों रे, जाओ। वो सुतेच बर जनम धरे हो। अरे एको कनी कथा मा जा, ये माता मन के मर्यादा हे, मुड़ ल अइसे ढांकना। कइसे? पूजा करे जाथो त थारी धर के जाथो नी। हाँ, अइसने, अच्छा नहीं। कतक जोरदार भगवान हे, हाथ ला बना। छट्ठी जाथे तहू मन दार चाउर धर के जाथे। अइसन न छट्ठी में जा सकथे। ये जोरदार। ता एला बनाई के बनाई से हाथ दिन कब्जा कपाट दे। लब ले मुंदाथे, बट ले उघर जाथे, ऑटोमेटिक। हाँ, इच ला देख के, हाँ, इच में नींद हे दाई ददा। कइसे? इच अइसे मुंदाथे त नींद परथे। दुनो को झन अइसे बटेर के सुतथो अइसे। नहीं त अइसे काड़ी लगा देबे ले दो कहा कइसे नींद पारबे कहे। 10 साल ले नींद नी पारे भोरहा म। ये तन ला भगवान अनमोल बना। कइसे? पूजा करे चले लग गे। कोन हा? शांता कुमारी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कम उपास हे गा, माता मन के अब्बड़ उपास भाई। ये 2 साल पहिली कम उपास निकले रहिसे। कइसे? हाँ, का भांचा उपास। ओकर दुख ला नी भुला हे, लझरंग ले बेटी उपास कूद दिस। वो बेटी ससुरार चल दे हे, तेला कहात हे ओकर दई, बेटी तोर सेती लुगरा कपड़ा लमरा देते या उपास रहे। त उधार मिले दार दे वो कते नी रे तोर हाथ से। वो दमान मन अल्लर होगे, कते सारा मन बताथे मन ला रे। कम लुगरा अमरई चले हे गा। कइसे? वो जे अमरही ते जानही बिचारा कतका खर्चा होथे ते। कम लुगरा अमरई चलिस हे। हाँ, ओकर दुख ला नी भुला हे, भांची उपास, भांचा उपास। अउ तीजा फेवरेट हे ददा तुंहर। तीजा उपास, आधा रात ले करू भात खाथे। ते पूछ देबे तोर बर गुसिया दे। कहाँ जात हस वो? कस नी जानत हस? करू भात खाय जात हस, धर लइका ल कही। आधा रात ले करू भात कही, अउ बिहनिया कन गड़गड़ गड़गड़। अइसे तो हे का। आधा रात ले खाबे त पचही वो, बिहनिया कन तिजहारी मान, फुंदी के माछी ल खेदे नी सके। हव, अब बहिनी बहिनी सकलाय रथे, त छोटे बहिनी बड़े बहिनी कहाथे, रमेशरी कथे, काय दीदी, भैंसी के दूध के चाहा बना देते, ते दिमाग ल झन चाटिया, ते बना देबे, पी देबो, फेर काकरो जांगर नी चले। कइसे? लटे पटे 1 बजे मुखारी चबाथे ददा, तिजहारी मन 1 बजे मुखारी चबावत हे, 4 नी बजे कतरा चुर गे, 5 नी बजे तुलसी चौरा म दिया बर गे, 7 नी बजे तिजहारी खटिया म पलट गे। अउ खटिया म सुते सुते ओकर भई ल कहाथे, ये सुखरू कथे, काय वो? एक थारी कतरा ल खटिया खाल्हे लान देते भइया कथे, ते तो उपास अस मरबे बोजबे, पेट लप लप करत रोगहा कहाँ उपास हे। लेकिन कइसनो रहय बपरी मन, उपास ल पूरा करथे, कतरा खाय खतरा रहय, जा, हे नी? हव, अब लाइन आगे बहुत बन होगे, पहिली चिमनी अंजोर रहय ना, अब्बड़ घटना हो। तिजहारी म रांधे गा रोटी पीठा ला, लालच ह जादा जमे नी, त चिमनी फक ले फूंक दे, गप ले डार देती नेती, हे नी? कइसे अंधियार होगे रे? कथे, नी वो कीरा झपाय, कीरा नी झपाय, ये ठेठरी झपाय। कइसे, कइसे करबे? कहीं रहय बपरी मन, लेकिन उपास ला पूरा करथे। अउ तुंहरे पुण्य प्रताप से ये धरती में राम अउ कृष्ण के जनम होथे। यहाँ जन्मे गौतम गांधी, राम कृष्ण बलराम है, मेरे देश के माटी तुम्हें बारंबार प्रणाम है। कइसनो रहय बपरी मन, उपास ला पूरा करथो, अउ तुंहरे पुण्य प्रताप से ये धरती में राम अउ कृष्ण के जनम होथे। तब मोर भारत भुइयां धरम धाम हे, मोर भारत भुइयां धरम धाम हे, इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। मोर भारत भुइयां धरम धाम हे, मोर भारत भुइयां धरम धाम हे, इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। मोर भारत भुइयां धरम धाम हे, मोर भारत भुइयां धरम। आई भजा से नहीं आ, तोला का कन है, आता नहीं आ। हमला कइसे लागत तेला हम जान। हाँ, इसने मत बांधो दाई हो, भजन लग करो। तागा, मोर भारत भुइयां धरम धाम हे, मोर भारत भुइयां धरम धाम हे, इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। इहाँ राम हे, रहीम हे, सगुरु गोविंद नाम हे। राम हे, रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। इहाँ राम हे, रहीम हे, सगुरु गोविंद नाम हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शांता कुमारी पूजा करे ल पहुंचे लगे शिव जी के दरबार। बड़े जान घंटा बंधा हे, मंदिर वाला जाओ तो बड़े वाला घंटा, ठना ना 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 ना, हैं? शिव भक्ति थोड़ा लोप हो गे रिहिसे, अच्छा हो गे, प्रदीप मिश्रा आ गे ते। कम उपास हे गा? कइसे? एक ठन दिया बरइया नइ रहा, इतना दिया बरत हे, वो शिव जी चरचरा जात हे। हमर करवार साफ करे रहिन तब जानत हँव। जगह जगह जाथस रे, बता देबे कहे। कम दिया बरत हे, पिसान के दिया। कइसे? अरे मोर तो चार सम्मार हो गे हे, एक सम्मार अउ बाँचे हे। कइसे? हैं? पशुपतिनाथ वाला। फेर कोन जनी पशु सुधरही कि नइ सुधरही। हे नी, पशुपति पूजा कार करत हन, पशु असन हे ते बने हो जाए भगवान। हे नी, रात दिन मंद मउहा पी के आथे ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पति अउ पत्नी सुमति रात, पति ते उपास अउ रात दिन पति पी के आथे त ओकर सफलता हे का उपास? त भई कोनो उपास हे त ओकरो भक्ति ल देखो कम से कम, हे नी? हाँ, त जे जोड़ी जांवर बनाथे ना त बिरले ल बने मिले हे गा। बिरले आदमी, वो भाग्य सौभाग्य ते मन ल बने मिले, जइसने पति हे तइसने पति, पति उपास हे पत्नी घलोक, हे नी? ओकर संग में पूजा पाठ में सहयोगी, पत्नी उपास हे पति घलोक सहयोगी, वो बिरले आदमी, हैं? जेकर घर में पति बने हे त छोकरी मन खबड़ी, हे नी? ते मरत रहा मन बोझ कोन कहे, हाँ, का ना? हाँ, जमशेदपुर से कांटा, जमशेदपुर बिक्की भैया कोर से 100 रुपये द्रव्य दान अर्पण हो हे। अब बोहनी होत हे वो। अउ वही धीरे धीरे आही गा, हे नी? हाँ, 100 रुपया खाता खुलिस हे अभी। तब जय होवय भैया तोरे, जय होवय ना, दान के देवैया तोरे, जय होवय ना। जय होवय भैया तोरे, जय होवय ना, दान के देवैया भैया, जय होवय ना। दान के देवैया भैया, जय होवय ना। दान के देवैया भैया, जय होवय ना। ओ, जय होवय भैया तोरे, जय होवय ना। दान के देवैया तोरे, जय होवय ना। जय होवय भैया तोरे, जय होवय ना। दान के देवैया भैया, जय होवय ना। जय होवय भैया तोरे, जय होवय ना। दान के दे वो पर्दा धार खड़े होते, तुहर छुट्टी हे का जवान मन के? से कर दे। हाँ, ताली बजाओ दादा, जहाँ भी खड़े रहो। तग, हे नी? मधुर मधुर नाम सिया राम राजा राम। मधुर मधुर नाम सिया राम। काय लागी का? बोले लाग। मधुर मधुर नाम सिया राम राजा राम। मधुर मधुर नाम सिया राम राजा राम। सिया राम राजा राम, सिया राम राजा राम। सिया राम राजा राम, सिया राम राजा राम। मधुर मधुर नाम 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 सिया राम राजा राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर कुमारी शिव जी पूजा करे ला शिव दरबार में पहुंचे लग गे। बड़े वाला घंटा बंधा हे मंदिर द्वार। ना, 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 मंदिर द्वार जाओ त बड़े वाला घंटा, अतकी बनी छेरी घंटी का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर जल अभिषेक, दूध दही बेल पान, धोवा धोवा जौन शंकर जी में अभिषेक करे लग गे, चंदन लगाए लग गे, त्रिपुंड चंदन। तो चंदन के प्रकार के दादा हिंदू धर्म में चार प्रकार के चंदन। अउ कइसे कइसे चंदन? काकर हावे इंदी बिंदी, काकर हावे आड़े, काकर हावे चीरे फाड़े, अउ काकर हावे ठाढ़े, चार प्रकार। अउ चारे ठन चंदन ला लगा के साधु संत मन भगवान के पूजा करत हे। तो पहला नंबर के चंदन काकर? पार्वती के इंदी बिंदी, जे दुर्गा, सरस्वती, लक्ष्मी देवी पूजा करथे, ते माता मन अइसे बिंदी लगाथे, अइसे मुड़ी ला डोलाओ, वो बिंदिया लगाथे काय? माता जी चंदन, आप मन लगाथे। पार्वती के इंदी बिंदी, त काकर चंदन आड़े हे दादा? शंकर जी के आड़े। शिव जी के मस्तक देखबे, त्रिपुंड चंदन लगथे। अइसे एक मुठा राख ला धर अउ कनपट के जात ले बोथ जा। आड़े हो गे नी? पार्वती के इंदी बिंदी, शंकर जी के आड़े। त काकर चंदन चिरे फाड़े वाला हे दादा? रामचंद्र के चिरे फाड़े। ए दे, मोर दिखत धुन पसीना म बोहा गे। तीन डंडा हे ना, अइसे, अइसे तहन अइसे, तेला काबर लगा? दुनिया के मन पाँव परथे कहिके। धुन फैशन बर ए कथे। गुरु बनाबे तहन गुरु जी मस्तक में देवता ल बइठार देथे। एक ठन डंडा राम जी, एक ठन लक्ष्मण, बीच में लाली हे ते सीता मैया, अउ नाक के गड्ढा में बइठे बजरंग। पूरा राम दरबार लगे। अब ए चंदन ला लगा गलत काम करबे, त नकसुरा म बजरंग बली बइठे, एक के गदा दिही तो ददा नइ बाँचस। त तो कतको साधु मन जेल भोगत हे, चंदन लगाए बंदन के घर बिगाड़े जन जन के। पार्वती के इंदी बिंदी, शंकर जी के आड़े, रामचंद्र के चिरे फाड़े। त काकर चंदन ठाढ़े हे दादा? कबीरदास के ठाढ़े। कबीरहा मन ला देखहू, टीप नाक ले सरेरथे, ते चेथी जात ले जा, इंडिया ले पाकिस्तान बॉर्डर पार हो जथे ओकर चंदन। त गा, चंदन दगा न दे, बंदन दगा न दे। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगी। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। भजन करो रघुनंदन का, भजन करो यदुनंदन का, जीवन सफल बनेगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। दुनिया दगा दगा हे, स्वारथ के सब सगा हे। दुनिया दगा दगा हे, स्वारथ के सब सगा हे। दुनिया दगा दगा हे, स्वारथ के सब सगा हे। दुनिया दगा दगा हे, स्वारथ के सब सगा हे। याद रखो मस्तक पे लगा, याद रखो मस्तक पे लगा, चंदन दगा न देगी, भक्ति दगा न देगी, दगा न देगी। भक्ति दगा न देगी, भगवान दगा न देगा। भक्ति दगा न देगी, भगवान दगा न देगा। भक्ति दगा न देगी, भगवान दगा न देगा। बोल दुर्गा मैया की जय। सुंदर जल अभिषेक करिन, शिव जी आराधना करत हे भोलेनाथ, मोला सुंदर पति देबे, आस्तिक पति, नास्तिक नहीं। राजा मन जुआरी, शराबी, पर नारीगामी होथे। मोला सुंदर तोरे पुजारी पति मिले मोला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राजकुमारी हे, राजा मन ल जानत हे, जुआरी, शराबी, पर नारीगामी होथे, त मोला तोर असन, हे नी? हाँ, साधु पति मिले, तोर पुजारी हो, तइसने पति मिले, मन में भक्ति हो ओकर, आस्तिक पति हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे आराधना करत हे। ये जोड़ी जावा लई मन बनाथे, शंकर जी अउ पार्वती, अउ दूसरा देवता ठेका नहीं ले। ब्रह्मा लोग लइका बनइया हे, हे नी? हाँ? ये सब ब्रह्मा बना, धन दौलत देना लक्ष्मी नारायण के काम, जोड़ी जावर शादी बर बिहाव काम शंकर जी अउ पार्वती के। हाँ, शिव जी के पूजा कर सुंदर पत्नी मिलही, गौरी के पूजा कर सुंदर पति मिलही, हे नी? सीता जी पूजा करिस राम ल पागे, रुक्मणी पूजा करिस कृष्ण ल पागे, सुभद्रा पूजा करिस अर्जुन ल पागे। त तुमन पूजा करहू चैतू नहीं मिलही वा। उदाहरण, तुंहर गांव चैतू नहीं कहां बाबा, मैं पांव परत हंव। जो इच्छा करबे तेल पूर्ण करथे भगवान। अइसे त जोड़ी जावर बनाए काम शिव जी अउ पार्वती के। हे नी? अब ते बजरंग बली जा कबे, हे बजरंग बली, मोर बर छोकरी खोज दे, एक गदा दिही तो ददा नहीं देखे दे दे। राम से मिला दे कबे त मिला दिही, वो भगवान से मिलाए काम करत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी के आराधना करिस हे, आगे ददा समय बीतत हे, 12 बरस के बात हे जी, हे नी? शिव जी के पूजा करत हे नित प्रतिदिन। अउ का होगे ददा, अंग देश में, अरे 12 बरस, 12 बरस अकाल होगे भैया। अकाल होगे भैया। पानी के बूंद नहीं, पानी के बूंद नहीं, दुकाल पड़ गे भैया। दुकाल पड़ गे भैया। पानी के बूंद नहीं, पानी के बूंद नहीं, दुकाल पड़ गे भैया। दुकाल पड़ गे भैया। आत्मा, आत्मा वही रहता है, काय बदल जाते हैं। आत्मा वही रहता है, काय बदल जाते हैं। जो जैसा कर्म करते हैं, जो जैसा कर्म करते हैं, वैसा फल पाते हैं। आईना वही रहता है, चेहरे बदल जाते हैं। आईना वही रहते हैं, चेहरे बदल जाते हैं। ओ आत्मा वही रहता है, काय बदल जाते हैं। आत्मा वही रहता है, काय बदल जाते हैं। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सुंदर। 12 बरस ले दुकाल पर गे अंग देश में, पानी के बूंद नी गिरे हे, कइसे करां? हे नी? तो संत महात्मा मन ल बलई,